फगुनवा के बिचवा से जरिया एक लागल से जरिया एक लागेला हो। बहिनी ते ही सैया सुत भगवान त कोरवा शीतल रानी कोरवा शीतल रानी हो। सोई सोई सीता जे जागेली रामा के जगावेली रामा के जगावेली हो। रामा ऊ है समैया कब आई हैं लइके हो द्वारे खेली हैं लइके हो द्वारे झगड़ऊँ हो। रामा ऊ है समैया कब आई हैं लइके हो द्वारे खेल लइके हो द्वारे झगड़ऊँ हो। इतना बचन सुन रामा त सीता से अरज कर सीता से अरज कर हो। सीता ऊ है समैया तब आई हैं विपतिया तोहरे परी हैं विपतिया तोहरे परी हैं ऊ हो। इतना बचन सुन सीता त राम से अरज कर राम से अरज कर हो। राम जे करे दशरथ ऐसन ससुर जनक जैसन बपई जनक जैसन बपई कौशल्या जैसन सासु लखन जैसन देवराऊ हो। रामा जे करे तोहारे जैसन नायक विपतिया कैसे परी हैं विपतिया कैसे परी हैं ऊ हो। रामा जे करे तोहरे जैसन नायक विपतिया कैसे परी हैं विपतिया कैसे परी हैं ऊ हो। इतनी बचन सुने राम त सीता से अरज करें सीता से अरज करें हो। सीता भले ही ससुर राजा दशरथ जनक जैसन बपई त जनक जैसन बपई ऊ हो। सीता भले ही कौशल्या जैसन सासु लखन जैसन देवराऊ हो। सीता भले ही कौशल्या जैसन सासु लखन जैसन देवराऊ हो। सीता भले तोहरे राम जैसन नायक विपतिया तोहरे परी हैं विपतिया तोहरे परी हैं ऊ हो। सीता भले तोहरे राम जैसन नायक विपतिया तोहरे परी हैं विपतिया तोहरे परी हैं ऊ हो। इतना बचन सुन सीता मन मन दुख होली बहुत ऊ रोवेली बहुत ऊ रोवेली हो। रामा काहे के कहीं ऐसन बतिया करे जवा हमरे लागे करे जवा हमरे सालेला हो। इतना बचन सुन राम सीता के समझावे सीता के समझावेल हो। सीता विधि के लिखल बाबी धनिया लिखैया केहू ना मिटा पावे लिखैया केहू से ना मिटी हो। सीता विधि के लिखल बाबी धनिया लिखैया केहू से ना मिटे लिखैया केहू से ना मिटी हो।